पानी मथे झूपड़ा, पानी मथे झूपड़ा दली मूर्ख सां जड़ा मरण साजनो ओडा शुक्री पर लोके न थालन हिकदम न था विसनला पर गाँव तन उठन दी तो जोगी थे आसानो दर को थी मिले दुनिया तर्क करें लोग जोगी जैसे नचन वंदे मैं ॾाढी दुखी ॻाल्हि आहे जोगी थी न तंहिंखे इलाही वक़्तु खपे देरी आहे में केतिरी तकलीफ़ तो ॾिसणी पवंदी बस जे बाईं त जोगी थिया पहिरीं तो कोई विझ सघो था पहिरीं ही कमु कर वरी तलाक ॾे पंहिंजी जोइ खे सुम्ह सॻीअ मां इन पर ख़्याला तॾहिं सचो सामे सॾे कितना करे सके माण्हू थिए भाउ खे रोता जे बि न ॿाहिरि छॾाइजे न दुनिया आहे जे भाई त ढोली थिया पहिरीं कर तरत तमाशो तमाम वरी भोला जे भोलनि जा बि तुंहिंजो बि थी गुलाम सगर जे शमशीर सां कर पंहिंजे कीने खे कटना तॾहिं नागा तुंहिंजो नाम वञी लिखबो लाहौर जथ जे भाई त ढोली थिया तेरी संग सभई चोर छॾे ॾे रिश्तेदारी कोई तुंहिंजो भाउ न आहे कोई तुंहिंजो मामा न आहे कोई तुंहिंजी माउ न आहे छॾे ॾे मर जे भाई त ढोली थिया तूं संग सभई चोर जे लावा न जापदा जीतनी से जोड़ कॾहिं पहुचंदे तोड़ बिन मोहबत जे मैदान वरी कहे थो त जे भाई त जोगी थिया पर वञी कलमे जी पार कलमू त तूं पढ़े थो मुस्लमान आहीं चलो ठीकु पर जे भाई ता जोगी थिया पर वञी कलमे जी पार तेरी पंज निशान पूरो रह आया नितीअ से मटार अचे न पुत्र ॾेई वठी तेरी पंज निशान पूरो रह आया टीह से मटार तॾहिं अहिड़ा धागा धार ला तॾहिं रा सुञाणे पंहिंजे रब जथ जे भाई त जोगी थिया ॿई कम न करे हिकिड़ो कर या जोगी थी असांजी ॿिन्ही में फ़र्क़ु आहे जे ॿई नथो करे सघे त छॾे ॾे जथ या जोगी थी या स्वामी जे नथो करे सघे त निर्जा हितां वञी निकिरी को पियो कन कपाए तूं कोन सघेसी अञा ओड़े पंध में नांगा तूं वियो ईअं विसामी अञा पंध त इलाही लंबो थियो अञा तो गुर खे न रसो ईअं घोघरा चांहि पे नामी हाणे स्वामी ॿुधांदी अला त गुर धारा पई एतिरो थी त गलाजन हुन जोगी जा इंसाफ़ ॾे हुन जोगीअ खे कई जुग थिया मथे सो मेरे चवनि था त सिज जेको आहे सो हुनजे हिन सींद मथां थो लंघे उहो बि जोगी आहे पोइ जोगी अहिड़ो तूं जोगी आहे त वरी तिरको लॻे त वरी छाई थो मेरी कमु न हले हुन जोगीअ खे कई जुग थिया मथे सां मेरे अखियूं अलख साम्हूं वरी बुहंदड़ न देरे कटावार टकोरा जरा छा जेरी लोक छा दिल थी बि चवे पिया कंदे ॿिया कीरी एॾो मुंहिंजो कमु न आहे त जोगी जोगी खे चए थो उते ॿियो को बि मींहं न बेरे अनाज ते सूर करे तो जोगी कन कट का पट का पड़ी वरी कनो जा कन थी मुंहिंजे अंदर में अची हलो पाण कचा पशु तुंहिंजा कन कटका पटका परी
तो कनकत कापट कापड़े जेके हेरी रवस रवन रवस मन चाल फारसी अल्फाज़ है जंहिंजो नको दिल दोज़ खॾे वरी नकी दोस्त जुड़नि कीअं न खपे असांखे चए थो वरी जंहिंजो नको कम कुफार से नको वरी मुस्लमानी मन चवनि लाने कजा छा छा चयो अथई डोली ते रिश्तो न जरा मगज़ जाने गॾिजी वेंदा को ख़बर न पवंदी जेको ताकी साण और जैसे आहिनि तुंहिंजे ओता कुन में विदा जे हिंगलो रला तोखे करम लदे कापड़े सदा सन्यासीन तालिबुल मौला मुज़क्किरुनी कलाम कयाऊं कन सुखन के सभिनी परी बुझी ॾिनाऊं सुबन को अल्फाज़ हिन लावनी चोरे रखियो तुंहिंजे चित में अदा मुझे रावल रहे मेरा अदा मुझे रावल रहे मेरा अदा मुझे रहे मेरा जोगी थी जला करे कह सकते थे जोगी छा छा कयो आहे अल फखर मन में कयो आहे कापड़िन हर सदारा हिते वरी ॿियो नथा ॿुधनि फर्ज़ सना फिला जो आहिनि इबादतुन कुल वल्लाहु अहद समझा बिर्त पढ़नि बर्तन नाए वरी खिलाता न खन न गुलू गंद न घोटली न वरी दागो दरकियूं चक्र कमला चेल ते बहगुण की न बदन तरक दुनिया वाजिब या आदत आरे पन हाणे देही देई बन ओ देखे लगा कपड़े हां पोह करी तो सका दरी मत करी साबित संदरो तुम मुझे देंगे लिखे गुजरो हर कुछ न्याणे हिते मजा पिर्त पढ़ो जो अर्थ पढ़ियां ला मक़सूद सुधारन इल्लाहो इन घट में घाट गयो लाहू चन खे लतीफ़ लाहू चन खे लतीफ़ चढ़ी अंदर अल्फालो जो मन में मूंग मरो तो लगा का पड़ी जान थी सीजू त अकल तो ओछो जो हला मदेऊ अल हुब लिल्लाह वल गुफ लिल्लाह खासी संद नखो हाणे वञी घरो घर के गल्यान कापड़ी खयो खुश तो खौफ में कहीं तुझे किने के कतलाम जी अल्लाह जी वो कुजो कन न काम आयन के बाब में आयत है नाम के आयत नाम मिले इन लजीन यक्षण रब्बहम बिलगैब लहुम मग़फ़िरतुन परवर जा पैगाम ए सब खतरा लाहे खाम जी गुर के गला कपड़े हे हाल कुराए तुम मुझे आदेश ऐवान न
कयाऊं न सके मजा जहदार संतन ले रहता तुमसे कुंभ मात है गुण पाण थया पैमान लगाऊं शाल पीस चवे दलित जो दान बजो जमाल ना गाथा निहाल निपुर थे गजान कापड़ी भालू दुह दर्द जो दिल में दुखाएं आए आग इश्क की चकमक चेताएं अल इश्क नारे लाहिदा वका था मातम मचाएं खुद खुद के खाएं उन्हें गुर के गजान कापड़ी अल्लाह के सदा सायत नहकरी अला संजेश में सभी दिन रात बीमार लगाते हैं जब सदा सायत नहकरी चारे पर चूर हे भोली निशान जरूर अलाद के लिटा बुन लो वही राज में देवी बुद्धम हाल तुम्हें क्या हाल हुआ नीला धागा धूप बुकला झागोटा जवाल बेचारा पंजरी जी दजी दली कैसे कन न था डाल ए नगा था निहाल के तिलका बुन न लो मुनाजी मेहराब जिसे जामे तुम जो किबलन मां कल्ब करे कहीं तुम कन खे तुराब तहकीक दे तकदीर सा जिस्मों कयूं जवाब तुझे केड़ो बेहिसाब लाज हींअरे हाथी हल जते छजाऊं सब सांग कंधा कोन माग खे गुदाल मासरोरी पेदा कन न तांग नके भरन कलमू नकी बुधन बांग लाहू की बेला गला उदम कनो गले लालो लाल लखन लालो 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 लाल लखन दाता दम लाते नाम रहे लाल लाल नाम रहे लाल लाल कलाम कयाऊं कन सुखन के सभी तेरी बनी बुझी नाम सुबन अलफाजे सुनी तेरे देख दे सदा जस जोड़ियन खे आहे अलारे जस जोड़ियन छा चवे थो त कूड़ा सामी वरी कूड़ो सामने जो पंध छो त बेटा साहब किताब लिखे तो सामिन सां गॾिजी वियो गिलास नानी खे खीर पियारींदो त जेको सामी अचे सो लोटो खीर जे मथां आड़े छॾे वात खोले न नानी पर बेटा साहब जॾहिं खीर पियारे तॾहिं वात एॾो फटे छो त हू त सचो सामी हो न तॾहिं चवणु लॻो त कूड़ा सामी वरी को सामी जो पंध हो तहना गला पर हुने गिलास में वरी तो ईअं बनाए छो त अलाह सिंह अंदाज़ है जब बराबर सच्चा सामी ऐं सचो सामी जो पंध हो त बराबर हंडला पर हुने ॾिठो अरे पता जस्म जे आहे अलाह